मो सत खाऊ रूपा तम जदि कौन तम जदि सतरे मत भल न पाइछ मो सतरे आत्महत्या करदेबी रूपा ए आधास तबे आसबार विलम्ब करदेल बोली बाबा मुझे तुम सहित ठट्टा करुली आधास ए अरे बाबू तुमको डाकुच परा आदर्श ए आदर्श आसिल बाबा अरे आस ना ए सतर बाबा तुम बहुत विलम्ब कल बोले सीना तुम सहित मुझे ठट्टा कली आदर्श तुम्हें पर मोर पिला दिन साथी आ कौन तुमको भूली जीवी आदर्श सतर बाबा मुझे तुमको बहुत भल पाई आउ किछि समय थिले सतरे मो जीवन भी चली जाई था रूपा सतर बाबा आदर्श मोर भूल ही जाइए तमें मत क्षमा कर दबा हेले देख कौन आउ केबे भी थटा मजा करबनी रूपा ना बाबा ना हेले देख कौन बहुत खरा हेउछि सतरे आसा छाई चले किछि समय बसी गप सप करबा ठीक आउ अच्छे तापर चली जबा निज निज घर को ठीक अच्छे अरे अबे अरे तो तक देखा जाओ कि भाई काके देखा नहीं मालगा जीवा रास्ता न सोची जे कौन है ई मालगा जीवा रास्ता न सोईचू आर मोके बोलू जे देखा नहीं जीवार बोली अरे दूर भी हली जे भैंस परा पिला देखे कि चली बगता ना बे मजा न सोईचू वाले दूर में ले हमके कोबू हो हां कोल बदाड़ के पिला हमके से देखा नहीं जीवार बोली व्हाट इज योर मैन अरे लागु जेमिति काडा बहुत पाठ पढ़ी छबे ई लव न त पीएचडी करी केन तोके देखा नहीं जी बारा ए चुप बहुत तरह छबे मो सम्मान करू कथा बरता देखनी पिता पीठ मुझे भाई सब लोग हम पीठ में पिला देखियो को मांगण पर देखा जाउ छु बहुत तरह छबे मुई मांगो तोर बा मांग ए चुप तुझ बना बे तोर मां मांगुनी तुझ बना बे ए बोली जा खाई के बनी बे मोरिचा सतार जे बनी बोली जा सता कहू छु एक गुडी जीवानी जा बड़ा लाजू
গেছে। বাবা নেই বলতু গিচি করে দে ঢাকিতে দাবি করে দে ঢিকিতে পিলা লাজুছে এই চুপ বহুত কথা হচ্ছে ভাই চুপ সতার জীবনী মুই নিজে সতা কাউছু কুরবানি যা পিলা চাঁদা আনলে টেস্ট করবি কুরবা চাঁদা আনলে টেস্ট করবি আলো দেখ রূপা ଆଦର୍ଶ ଲାଗୁଛି ଯେମିତି ସେ ଗୋଟିଏ ପାଗଳ ପରି ଜଣା ପଡୁଛି ହଁ ଆଦର୍ଶ କାହିଁକି ନା ମତେ ବି ତାକୁ ପ୍ରଥମ ଦେଖିଲେ ବେଳକୁ ନା ଗୋଟେ ପାଗଳ ଭଳି ଲାଗୁଛି। ଛାଡ଼ ଯେ ଏ କଣ ଆଜି ତମେ ବହୁତ ସୁନ୍ଦର ଦେଖାଯାଉଛ। ସତରେ ଆଲୋ ହଁ ରୂପା ଆଦର୍ଶ କଥାଟେ କହିବି କଣ हो चंद्र उदिया चेरा आखी निरी नीले তোর বুয়ার দিন দেখিছ এক নীলি নীলি যাওয়াটা তোর বুয়ার দিন দেখিছ কার এক নীলি আছে আজকে লোকের ভিতরে দেখা তো কার এক নীলি আছে কি আগে কার এক নীলি না এক কলিয়া হেলে রাবা কি এক হলদি হেলে রাবা যদি চো ই পিলা টুকিল পটাবি বলুছে हाँ तोरुआ सीखे के जे टूल के उगलिया बुला नहीं जीबू सोला लाजूच बउआ नहीं बोलता एक যদি চার কলিয়া আছে আজ্ঞা সে ভল না আছে আর যা যদি এক কলিয়া যদি হলদিয়া হয়ে গলা তাকে জন্ডিস হইছে শুন কই দুছে মুই আকি তোর হলদি হলদি এমনি বলবো আকি তোর হলদি হলদি তুই ঠাকুছ তোর বুয়া ঠকুছে মুই ঠকুছে হ্যাঁ আকি তোর হলদি তুই ঠাকুছ শোন কৌচা হয় না কৌচা হয় এটা তো কইবি না চন্দ্র উদিয়া তুই ঠাকুছ শোন কৌচা তুই টিকে সুরে সুতরা গালানি হেতাব গানা সুরে তো কৌচে রে মন্টু ছুরিয়া র ডিস্টার্ব নি করবো মজা নে চন্দ্র উদিয়া চেহারা এ পিলা টুকেচি করে নি পড়ব আমি টুকিলর চকরে নি পড়বা টুকিল মনে আমার চকর না পড়ুছ চন্দ্র উদিয়া চেহারা আকি হলদি হলদি তুই নীলি নীলি বলুছিল মু হলদি হলদি বলছা শুন মিনিংস কে বুঝ চন্দ্র উদিয়া চেহারা আকি হলদি হলদি সটাকে জন্ডিস তাকে হেলা না চন্দা হান্ডি রে জলদি এ পিলা এ পিলা মতে এত নিশ্চিত কথা তোর না বিষ খেয়ে দেবে রে পিলা अरे पुष्पा नाम सुन के साला पावर समझा गया साला वाइल्ड फायर है करे
पुष्पराज। कभी साला झुकेगा नहीं, हकता हूं लेकिन कभी छोचेगा नहीं। তুই ঠাকো ছবো हकवा बोले देखिए वो ए बाबू ए भुसका এই বাবু কাউ বলবে বাস তুই তো তোর 65 টাকা বল পৌঁছিলু আর মকে পৌঁছি কেন এই বহুত কথা আছে ভাই ওলা চুপ তো দেখ সেগার কথা তুই মনে পকা ইন্দাগার কথা তুই মনে পকা তার বছর ওয়ানকে এই লাইনে মারুছে বলে ই কেতে খারাপ লোক আবে এ তোর দুর্গুণ বহুত খারাপ বহুত কথা আছে ভাই মূর্খ মূর্খ নেই বলবো বলে পাপিষ্ট বলি দেবু জানিস তো মূর্খ নেই বলবো পাঠ করলা পিলা শুন তো কবে এ পথ বাটটা কে নেবো কা কথা কইছ ভাই এ ঝিকমিকিটা পিন্দিছে যে আর বাহ এ পথ বাটটা লুকুছে যে ইয়াঙ্কা কথা কইছ আর তার কথা কইছে নাকি তোর এন্তি ভুয়াশার কথা কইছে তুই তো ভুয়াশ করাই গেল না আর দুই দিনকে নড়তে নড়তে বলবি রোডে রোডে আচ্ছা আরে মহাশয় এ হচ্ছে মো স্ত্রী বে ই পিলা ভুয়াশ করা পিলাকে কেনতা তেরি মিলি গলা সোনা মে এতে হ্যান্ডসম দিস আমকে গোটে টুকির বি নি পড়বার হ্যাঁ ই ভুয়াশ বলা পিলা কেনতা টুকির মিলি গলা যে তথাপি 85 তার না হ্যাঁ যে তো তেরি আও আবে স্ত্রী কহ तेरी बोले आंटी पैंट शर्ट मारवाटा तो नहीं से तू पागल की बे मैं ये बोलतो ना बस सीधा सीधा मोर मैं ये बोलतो घंटा मोर तेरी मोर पत्नी काकाटा बोलतो तो पोला अंडिया भाषा ना कोई तुझे मोर मैं ये बोली कोरी हो छाड़ तू बुझे पारिছ তো থরা केंती के तू बुझे पारिलु ना নাই बुझू जे ना मैं जी तो हां আরে ঠিক আছে বে আরে হ্যাঁ सुन गोटे কথা কইছে কোন হেলা তোর মাজির আধার লিংক কলু না কোন কইছো তোর মাজির আধার লিংক কলু না কা সেটা কোন বে ये पापी सोला नहीं जान खाली चुमा चोटा ना तोर दिन जियो ना हला ए सोला आजकल न्यूज फ्यूज देखते बड़े सुनते जान तू सुभद्रा योजना कालिया योजना तापरे पीएम किसान योजना गोदरे गोदा चिपी दमु बोले पैसा गप ग मुई तो 60-70 टा मेजी आंदी बोलु আবে অধারে মর যাবে ए भगवा भोकड़ू निले सुन मैं कहू छ आधार लिंक नहीं जेतो আরে হ্যাঁ आधार लिंक कलू হেইছে जॉइंट पासबुक तो আরে হ্যাঁ दुई लोग हो হ্যাঁ হ্যাঁ तोर मैजिक घंटा बोल सुजारबा तिरी तिरी तोर तिरी आरी तोर आधार आरी पासबुक ने लिंक हेचे আরে হেইছে अंताले काल के उठाबू ना उड़ा एड़की डेम उठाबू बोलू छे मुई भी जानी जे तू केड़े डेम उठा सुजी আরে দেখ মহাশয় তম অভিনয় দেখি আমি স্বামী স্ত্রী মনোরঞ্জন করছু ততে গোটে পুরস্কার দেবো বলি বেড়া লাজুছে बोवा नहीं बोल तू हैं पुरस्कार देबो আরে হ্যাঁ जे ई तुआल ने दियो रे बुआ আবে तुआल तुली ने दियो जे खोपुरा धरबा नुआ खेबी হাতা পড়াবে हाथ तो नहीं बड़ा ना आगे हाथ बड़ा ले मारी मुड़ा दे না কিছু করিবনি पीछे नहीं करो तो हाँ। एक फुट बाबू আরে সত কହୁছে हाथ बड़ा भी হ্যাঁ आ बड़े छे तो হাত পড়া बड़ा लाज छे तुम परी थियो पैसा दबा আখি বন্ধ করবে एक भी फोन करबी আরে হ্যাঁ হ্যাঁ हां धरा तो ना बुआ आहे दयामय विश्वविहारी घेन गरीब दुखी कर गुहारी जल स्थल आकाश
ତମ ନୀଳା ସବୁଟାରେ ପ୍ରକାଶ ମତେ ଏତେ କିଛି ଖାଅ ସାଇଏ ମକେ ରାଣୀ ଛାଡ଼ି ଗୋଟେ ମିଲୁ ହେ তোরা কুরবারে রানী এ বুয়া এ মা প্রভু এ বুয়া এ বুয়া এ বুয়া মুনি কে বুয়া দে মানে এইটা এ বুয়া सजनी काना है गला काना है गला अरे पिला जिला भी कोना काढ़ी टावरे रानी हेलो मते एते दुर्दशा कलु आज्ञा कहछ न मते हां कोना काढ़ी टावरे रानी আর তোর পেটকে চিনি হবু ধরা পড়জি করি দেখো গোলগোলা করে পিটি করে পলি গলে যেটা বল কথা কে প্রভু রে রানী আমার গাঁ বার তো আসবো